जय हो। तीनों का चनार जी अजाल के तीनों तीनों के तीनों तावा के सब बहिनिया तावा के सब बहिनी सब के लाड़ जी तावा के सब बहिनिया कहल जाता एगो बिया ऐसन वैसन एगो छटल छीना धीरे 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 तनी से सुनाई देवे के चाहिए। एगो बिया ऐसन वैसन एगो छटल छीना जी आ एगो बिया देवे खातिर तनी से धीरे एगो बिया देवे खातिर भइए पतैया जी एगो बिया देवे खातिर भइए संग तैयार जी एगो बिया देवे खातिर भइए पतैया जी वायरल चलता है।